तारीख़ गवाह आहे त पागार ख़ानदान हमेशह मुल्क़ ऐं क़ौम ख़ातिर लाज़वाल क़ुर्बान ॾिनियूं आहिनि सूर्य बादिशाह बि अंग्रेज़ साम्राज ख़िलाफ़ु मुहारूं अटकाईंदे मुल्क़ ऐं क़ौम ख़ातिर जान जो नज़रानो ॾिनो अंग्रेज़ साम्राज खे धरतीअ तड़े कढंदड़ु पीउ सबगुतुल शाह सूर्य बादशाह उणिवीह सौ ॾह ते जनमु वरितो ऐं खेसि उणिवीह सौ टेतालीह ते हिकु कूड़े केस में फाईअ जे तख़्ते ते चाढ़े टेटीह सालनि जी, जी में शहीद अंग्रेज़ साम्रा ख़िलाफ़ु जंग जोतींदड़ सूरे बादशाह जी ज़िंदगीअ बाबति मोलवी गुलाम शबीर सिकंदरी केटीए न्यूज़ खे के ॿुधाए थो त हज़रत सैद शिफ़तानि सूर बादशाह जी तहरीक हुर तहरीक जो इख़्तिताम आहे हुन ज़माने में ऐं इहो नतीजा खयल ज़मानो आहे जंहिं जे नतीजे में अंग्रेज़ ग़ैर मुस्लिम हिते असांजे सगीर खे खाली करण मजबूर थिया उनजे करे हिन तहरीक खे ख़ासि करे हज़रत सैद शिबकतल शाह सानी सोरह बादशाह हेॾां मनसूबु कयो वेंदो आहे न त इहा तहरीक जेका आहे सौ साला ज़माने ते मोहित आहे ऐं जीअं अंग्रेज़ हिते आयो आहे सिंध में तॾहिं खां वठी हुननि में अंग्रेज़ जे ख़िलाफ़ु नफ़िरत शुरू थी ऐं उहा आख़िर ताईं क़ाइमु रही साईं सोरह ब जे हिन तहरीक मां हुरन जे तहरीक मां मा, के इहो सबक तो मिले जेको इमामु हुसैन जे क़ुर्बानीअ मां सबक मिलियो त ज़ालिम जे, जे अॻियां कंधु को, को कंधु कपिजी त सघिजे थो हिकिड़े मोमिन मुसलमान जो जेको लालाह इलाही इला ला जो कलमो पढ़ण वारो आहे पर उहो ॿिए जे झुकी नथो सघे अंग्रेज़ साम्राज जी हिक तरफ़ी प्रोपेगंडा शहीद सूरे बादशाह खे बाग़ी करार ॾेई तारीख़ मिसारण जी नाकाम कोशिशि कई पर उहा तारीख़ कॾहिं बि मिसारजी नथी सघे शहीद सूरे बादशाह ॿारहनि वरनि जी उमिरि में तख़्ते नशीन हासिलु कई उनखां हर तरफ़ खां साज़िशनि जो नओं ॾियार विछाए पर अंग्रेज़ साम्राज जी हर साज़िश नाकाम थी वई उन हवाले सां शाहिरु अदीब काज़ी मुजीब केटी न्यूज़ खे के ॿुधाए थो अंग्रेज़ जी हिक तरफ़ी जेका प्रोगिंडा हुई पी साईं सूरी बादशाह जे हवाले सां हुनखे बाग़ी करार ॾेई ऐं तारीख़ खे मेसार ऐं मेटाणण जी हिकिड़ी नाकाम कोशिशि कई वई हुई पर तारीख़ कॾहिं बि जेका असां मेसारे में मटारे नथी सघिजे पई ऐं पी साईं सूर बादशाह कंहिंखे बारे में तव्हां बि लोकल माण्हू आहियो ॼाणंदा हूंदव पीउ साईं जन नंढी उमिरि में ई जेके आहिनि से ॾुख ॾिठा सम्झां थो ॿारहं सालनि जी उमिरि जा हुया पाण तख़्तनशीनी हासिलु कयूं ऐं उनखां पोइ पीर साहिब जे लाइ हिकिड़ो साज़ुनि जो वॾो ॼार उणियो वियो हो उन्हनि साज़ू जेके आहिनि से हक़ीक़त में अंदरुनी साज़ियूं हुयूं पर हुनखे ॿारनि साशनि जी पुठ भराई हासिलु हुई अहिड़े नमूने सां पीर साहिब सूर्य बादशाह जे लाइ जीअं पोइ तीअं जेको आहे सो गहिरो तंग कयो वियो त जीअं हू जेको आहे सो छो त अंग्रेज़ ॼातो थिए त इहा ई वाहिद दरगाह आहे ख़ानकाह आहे उहे पीर आहिनि जेके असांजे हिन मज़मून जेके इरादा खणी अंग्रेज़ जेको बेठकी राज क़ाइमु कयो अंग्रेज़ साम्राज अरिड़हं सौ सतेतालीह में नापाक इरादनि सां कब्ज़ो कयो पर अंग्रेज़ साम्राज नापाक इरादनि खे सूर्य बादशाह मिटीअ में मिलाए छॾियो हुन हवाले सां मोलवी मुनीरमन सिकंदरी केटीए न्यूज़ खे के ॿुधाए थो त अंग्रेज़नि खे पाकिस्तान जे अंदरि जेका सभ खां वॾी रुकावट उन्हनि जे नापाक इरादनि में रही उहा इन दरगाह शरीफ का ही रही है हि दरगाह शरीफ रुगो पाक सरजमीन सिंध के हिफाजत लाई न बल्कि इस्लाम के रूहानी गाद जेके बि सिलसिला आहिनि तरीक़त जा उन्हनि हिफ़ाज़त जे लाइ बि हिन दरगाह शहीद बादशाह जी जंग आज़ादीअ जी जंग हुई हुन हिकु अज़ीम नारो वतन जो नारो हुयो अंग्रेज़ साम्राज वापार जी, जी आड़ में सभु कॉन्टिनेंट ते कब्ज़ो कयो हुन सिस्टम ख़िलाफ़ु शहीद सूरय बादशाह बग़ावत जो हलम बुलंद कयो बच्चू बादशाह समेत पंहिंजी और्फ़ोर्स खे मुनाज़िम कयो हुन सिलसिले में एडवोकेटर खे ॿुधाए थो त तो ट में जंग थी उन मेल भी पीर सोटवारे टाइम में जो पंज सौ होर उनकी बालाकोट में असो जंग थी वो भी पठान जो साम्राज्य हो उनके खिलाफ उ जंग हुई असज खानदान पीढ़ सई सूर्य बादशाह जहाँ उनका आबा ओजदाद हो ऐं साम्राज जी तसल्लत खे कॾहिं बि बर्दाश्त कयो ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त एशाखंड जी अज़ीम रुहानी रहभर अंग्रेज़ साम्राज ख़िलाफ़ु मुआवरेवटकाईंदड़ वतन या कफ़न आज़ादी या मौत जे नारे जे ख़ालिक पीर सूर्य बादशाह जंहिंजे वरसीअ जे मौक़े ते हुकूमत खे घुरिजे त आम मोकल करे खेसि भेटा पेश कई वञे कैमरामैन वसीम गुमर सां गॾु आमिर जुन जो केटीएन न्यूज़ पीर जो घोटु